होथे, वाकई में होथे। बस ये है कि आदमी भरम में है कि ये जगह ला खोदबो तो मिलही ऐसे वाला। तो वैसे नहीं है। ओकर लिए एक जो पहले जमाना या फिर हमर पूर्वज में जो चीज रहिस हे, जो वस्तु रहिस हे, सोना चांदी, जो भी हीरा मोती जेवरात, वो सब चीज ला उमन कौन से जगह में रखे हैं, कैसे रखे हैं, अब एला तो हमन नहीं जानन, लेकिन कहीं पे अगर आप मन खनन करत हैं, वो जगह में ये सब चीज देखे ला मिलथे, आपो मन ला पता होही। हाँ। पिक्चर चाहे कोई सा भी हो, छत्तीसगढ़ी हो, हिंदी हो, साउथ हो, कोई सा भी हो, पैसा लगाथा तो बिना देखे तारीफ मत करे करो। हाँ, और दूसर चीज, एक चीज अउ है फिल्म में, एक जो माँ बाप के जो प्यार होथे, वो प्यार ला कहा जाए बरकरार रखे खातिर अपन, तो कहीं ना कहीं अपन दाई ददा, अपन माँ बाप ला भी वो इज्जत, वो शोहरत, वो मान, वो मर्यादा जरूर देव, जो चीज देना चाहिए, है ना। अब हमन आप मन के फैन हन, ठीक है, तो ऐसे थोड़ी आप मन कहिहा तो हमन कूदिच पड़बो जी। का है, अभी तो बाप बेटा मन नहीं बनत है, माँ बेटी मन नहीं बनत है, भाई बहनी मन नहीं बनत है, है ना। ये सब चीजें अलग होए के कारण भी जो चीज होथे। लेकिन कहीं ना कहीं अगर हम ये फिल्म ला देखन तो ये फिल्म के बारे में यही सब चीज रहिस हे, और बहुत कुछ रहिस हे। अगर सब चीज ला बता देबो तो आप मन अभी तक जो दर्शक बचे हुए हैं, ओमन कल आके देखें जी, है ना। जो प्रोड्यूसर रहिथे, जो निर्माता रहिथे, वो फिल्म काबर बनाथे? ताकि पब्लिक थिएटर तक आके, सिनेमा घर तक आके फिल्म ला देखे। भाई, यूट्यूब में देखे खातिर नहीं बना है जे फिल्म ला, जेन दिन कमाई करके निकलनी ना फिल्म हा। मैं हमेशा ही बोलता हूँ आप मन ला, जानत हव, तड़फड़ हीरो आप ही मन बनहू, प्रमोट करे तो हम ही मन जाबो। अब कल के डेट में तुही मन बोल दो, है ना, कि हमर थिएटर में तो पिक्चरे देखे बर आदमी नहीं आथे, तब पहली ले ऑडियंस ला इकट्ठा करके रखू, अपन फैन फॉलोइंग बनाहू, तब जाके तो तुहला देखही जी, नहीं तो कहाँ ले लकर धकर पहुँची, कैसे जी? बिल्कुल। लेकिन मोला ये समझ नहीं आइस, मैं कल इंटरव्यू ले हूँ काकर, ताबिर भैया के, यहीं पे प्रभात टाकीज में। हाँ, मैं देखे हूँ इंटरव्यू। है ना, मैं हम बुराई भी करे हूँ और अच्छाई भी बोले हूँ भाई। अनाउंसमेंट तो सब कोई कर देथे कि ये बनाबो, वो बनाबो, सरकार भी, तोहू बोल देवा, महू मंदिर बनाहूँ, महू साहू सगा, महू बोला का, सब कोई सपोर्ट करा इसे कि लेवा अब कर दहा, का होही, आगे से चल के महू हीरो बनने वाला हूँ, कल के डेट में निको असने मोर संग होगे तो फिर तुही मन तो खड़े रहू, लक्कर धक्कर, तड़फड़। देखे खातिर। देखे खातिर गा। अब मोर सगा मन मोला सपोर्ट नहीं करही तो कैसे चलही? अब बहुत सारा पिक्चर ह अभी रुक गे हे, ए डोली लेके आजा अउ टीना टप्पर के चक्कर में कई चक्कर पिक्चर ह फेंका गे हे भाई। जो 24 तारीख के दंतेला भी आने वाला रहिस हे। और बाकी फिल्म मन के नहीं कह सकूँ कि ओमन कब आही, लेकिन ये जो मामला चले हे ओकर बाद से कहीं ना कहीं थोड़ा टाइम लगही और बाकी फिल्म। संगवारी हो, ये वीडियो बनाए के मतलब मैं अब आप मन ला बतात हूँ, जतना बेर ले हमन घचर पचर करे हन, एकर एक ही सॉल्यूशन है। ये पिक्चर के जो ऑडियंस रहिस हे, डोली लेके आजा और टीना टप्पर के, तेमा के बंटवारा हो गया संगवारी। इसने मत करो। मैं कहता हूँ, जेन मन डोली लेके आजा देख चुके हो, ओमन टीना टप्पर भी देखे जाओ, और जेन मन टीना टप्पर देख चुके हो, ओमन देखे के नजरिया होना चाहिए पिक्चर ला। और हाँ, मैं तोला बोले रहे हूँ कि आज टीना टप्पर देखे ला जाबो इसे करके। तो हमन 3 से 6 आज जावत भी हन। हाँ। ओकर बाद में मैं ह बताहा कि वाकई में पिक्चर कैसे है, काबर कि अभी तक तो एकर तारीफ करत रहे हूँ मैं ह। दबा देवा और भांचा ला विदा देवा, और मैं मिलूँ फिर से अगला वीडियो में। तड़फड़ लगातार। जय जोहार छत्तीसगढ़।